चिंटू के पापा, मैं काय कहत रहे हंव, बहुरिया तो आ गए हे, नहीं हे, त न काम वाली ला हटा देथंव। अरे कर लिही, कर लिही, बड़ समझदार, बड़ समझदार हे, समझा? हाँ, सब बुता कर लिही। त मैं खाना वाली अउ ये सब झाड़ू पोछा बर्तन वाली ना निकाल देथंव, है ना? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। सुन ना, पोछा झाड़ू लगा डाल तो बेटा। हाँ, टाइम हो गे, 10 बजत हे, पोछा झाड़ू लगा डाल, ठीक? हाँ। प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण। ए दादा, कइसे पोछा झाड़ू लगाथस? झाड़ू पोछा कर रही हूँ मम्मी जी। अइसना थोड़ी लगाथे बहुरिया, हाँ? पहले झाड़ू लगा, फिर पोछा लगा। अरे मम्मी जी, इससे ना एक साथ हो जाएगा, टाइम का बचत हो जाएगा। हाँ मम्मी जी, इसीलिए एक साथ लगा रही हूँ। ये देखो गिर रहा है, इसको फिर ऐसे लगा लेती हूँ। अरे त छोड़ भाई, मैं खुद लगा लेहूँ, चल तो। देखा था चिंटू पापा कैसे पोछा लगा, पोछा झाड़ू एक साथ लग जाही, टाइम बची कहते हैं। अरे बेटा, एला ना पोछा ला अलग लगाथे, पहली ना झाड़ू लगाथे, तेकर बाद में ना पोछा लगाथे, समझे? हाँ, तोर मम्मी कुछ नहीं सिखाइस हे का रे बेटा? मोर बेटा के जिंदगी तो कोन जाने चोरो बोरो हो गे, चोरो बोरो हो गे। बेटा, मैं चाय चढ़ा दे हंव अउ ये अदरक धराए हे, ठीक हे? एला ना किस करके डालबे, हाँ? हाँ, अइसने झन डालबे, किस करके डालबे, किस करके डालबे, देख बोल के जात हंव ना बेटा। हाँ, मोर संगी आए ना, हाँ, ओही कति ला दे बेटा चाय ला, हाँ, ठीक हे? हाँ, जइसे बहू, नहीं बनिस का चाय अभी तक? ओ बेटा, ये चुम्मी चाम्मी काबर लेथस अदरक के? नहीं समझ पात हंव मैं। आपने ही कहा था ना किस करके डालिएगा। अरे भगवान, किस करके मतलब जइसे देखा मोला, जइसे एला ना, एमा किस करके, किस करके डालना हे। भगवान, चिंटू पापा, का तो अदरक ला चूमत हे। भगवान, मोर करम फूट गे। भाग तो, भाग तो, मैं अपन खुद बना लहूँ। आ गए नहा के बेटा, अउ तोर बाबूजी ना जाही ऑफिस, त ना थोड़कन आटा ला गूंथ दे, हाँ? तब तक के ना मैं आरती करके आत हंव। त आटा गूंथ के बस धर देबे, मैं बेल के बना दूँ, ठीक हे? हाँ, त आटा गूंथ के धर, मैं आरती करके आत हंव। फिर मोबाइल देखूंगी। चाय लग गया है, इसको रख देती हूँ। परात मिला नहीं, नहीं तो परात में कर देती, इसी में कर देती हूँ। माँ जी आके पूजा करके आटा से बढ़िया पराठा बना देंगी पापा जी के लिए। कैसे बेटा, कहाँ है आटा? इसमें रखा है। बैगन। ए, आटा गूंथे हस? हाँ? अतका पतला मा कइसे रोटी बनही? चिंटू पापा देखा तो, ए, आटा गूंथिस हे। कइसे बेटा, तैं अपन मम्मी ला कभू नहीं आटा गूंथत देखे हस? दादा रे, एकर रोटी कइसे बनाहा? राम कसम, मैं मर गए। बतावा तो चिंटू पापा, कइसे कइसे काम करथे बहुरिया। मोला अइसे लगत हे चिंटू पापा, काम वाली ला रखेच लेथंव, रखेच लेथंव। एला तो कुछु नहीं आय, कुछु नहीं आय। हैं? सब काम ला बिगाड़ देथे। रखे तो परही मोला काम वाली ला। काम वाली को निकाल देती हूँ, काम बहू करेगी, समझदार है। मेरी मम्मी 25 साल नहीं काम करा सकी, आप मेरे से 2 दिन में काम की उम्मीद कर रहे हैं। नहीं पॉसिबल होगा मम्मी जी, नहीं पॉसिबल होगा। काम वाली लगाए बर परही, लगावा, लगावा, लगावा।